الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه. سبحان الله. ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له. ونشهد أن سيدنا وسندنا ومولانا ومرشدنا محمدا عبده ورسوله صلى الله عليه وعلى آله وأصحابه أجمعين، خصوصا على أبي بكر وعمر وعثمان وعلي رضوان الله تعالى عليهم أجمعين. فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. والعصر إن الإنسان لفي خسر إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر. فقد قال النبي صلى الله عليه وسلم: فإن أصدق الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار، أو كما قال النبي صلى الله عليه وسلم. صدق الله العلي العظيم وصدق رسوله النبي الأمي الصادق الأمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. लॻे थो त या अव्हां आराम में हो या थकियल हो या सफ़ा निंड में हो या सफ़ा बेज़ोक हो। जेका जागनि था, बेदार आहिनि, ज़ोक सां मुहब्बत सां वेठा आहिनि, उहे अक़ीदत सां, एहतिराम सां, मुहब्बत सां, इबादत जे नीयत सां आक़ा नामदार जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ाते गिरामी ते दुरूद शरीफ जो नज़रानो पेश कनि। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। नमाज इबादता, रोज़ो इबादता, कुरान जी तिलावत इबादता, हज उम्रो इबादता, खैर खैरात इबादता, लेकिन इन्हनि तमाम इबादतुनि जो महवर ऐं मर्कज़ मुसलमान ऐं मुसलमान जी ज़ात आहे। अब जागो था, का ॻाल्हि सम्झाइण चाहियां थो। नमाज इबादत, रोज़ो इबादत, हज इबादत, उम्रो इबादत, कुरान जी तिलावत इबादत, खैर खैरात ज़कात इबादत, लेकिन इन्हनि तमाम इबादतुनि जो महवर ऐं मर्कज़ मुसलमान जी ज़ात आहे। लेकिन हिकिड़ी अहिड़ी इबादत आहे जंहिं इबादत जे लाइ रब कुरान मजीद में थो फरमाए, ए ईमान वारो, ए कलमे पढ़ण वारो, ए मुसलमानो, ही कम मां अल्लाह बि पाण कयां थो, ही कम मुंहिंजा मलाइक बि कनि था, ऐं ईमान वारो हे कम तव्हां बि कयो। अब उहो कहिड़ो कमु आहे, उहा कहिड़ी इबादत आहे जंहिंजे लाइ रब थो चवे त मां बि ही कमु थो कयां, मुंहिंजा मलाइक बि ही कमु था कनि, ऐं ईमान वारो तव्हां बि साॻियो कमु कयो। ख़बर अथव उहो कमु ही आहे त अल्लाह थो फरमाए त मां रब बि मुंहिंजा मलाइक बि मदीने जे मीर ते दुरूद ऐं सलाम था मोकिलियूं, ए कलमे पढ़ण वारो तव्हां बि मदीने जे मीर ते दुरूद ऐं सलाम पढ़ो। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। ऐं जेकॾहिं हीअं चवां त बि ग़लति न थींदो त दुरूद शरीफ उम्मती ऐं नबीअ जे दरमियान ताल्लुक़ क़ाइम कंदड़ पुल आहे। हिकिड़ो दरिया जे हिकिड़े पासे बीठो हुजे ऐं ॿियो दरिया जे ॿिए पासे बीठो हुजे त दूरियूं मुसाफ़तूं हूंदियूं आहिनि, ओनाहो सफ़र हूंदो आहे, ॾुखियो पाणीअ जो सफ़र, लेकिन इन सफ़र खे आसान बणाईंदी आहे पुल, ॼण त तव्हां ऐं असांजो पंहिंजे प्यारे नबीअ सां ताल्लुक़ क़ाइम कंदड़ का पुल आहे त उहा दुरूद शरीफ़ आहे। दुरूद पढ़ण जे करे अल्लाह रहमतूं थो नाज़िल करे, दुरूद पढ़ण जे करे अल्लाह बरकतूं थो नाज़िल करे। अल्लाह ॿ फरिश्ता ॻाल्हि ॿिए हंधि करणी हुई, पर चूंकि दुरूद पढ़ण में सुस्ती कई अवां, कंजूसी कई, त ज़रा दुरूद जूं बरकतूं थो ॿुधाइण चाहियां। अल्लाह ॿ फरिश्ता मुक़ररु कया आहिनि, सॼे पासे बि फरिश्तो, खॿे पासे बि फरिश्तो। सॼे पासे वारो नेकियूं थो लिखे, खॿे पासे वारो गुनाह थो लिखे, ऐं क़ुरान इन्हनि फरिश्तनि खे किरामन कातिबीन चयो आहे। लेकिन हिकिड़ो अमल अहिड़ो जंहिं अमल जे वक़्तु ॿई फरिश्ता गॾिजी करे कमु था कनि। ڪيئن ٿو ٿي سگهي؟ هڪڙي وقت ۾ ماڻهو يا نيڪي ڪندو، هڪڙي وقت ۾ يا ماڻهو گناهه ڪندو. نيڪي ڪنداسين ته نيڪين وارو 10 نيڪيون لکندو، گناهه ڪنداسين ته گناهن وارو اعمال نامي ۾ گناهه لکندو. ليڪن اهو درود شريف پڙهڻ وارو عمل آ، جنهن عمل جي وقت نيڪين لکڻ وارو فرشتو تنهنجي ۽ منهنجي نامه اعمال ۾ 10 نيڪيون ٿو لکي ۽ گناهن وارو فرشتو درود پڙهڻ جي برڪت جي ڪري تنهنجي ۽ منهنجي نامه اعمال مان 10 صغيرن گناهن کي ميٽائي ڊاهي ڦٽو ٿو ڪري ڇڏي. جنهن جي مديني جي مير سان جيتري محبت آ، اوتري بلند آواز سان آقاء نامدار تي درود ۽ سلام جو نذرانو پيش ڪيو. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. كريما ببخشائے برحال ما، کریمہ ببخشائے برحال ما، کہ ہستم اسیر کمندے ہوا، ندارے مغیرس تو فریاد رس، تو یاسیاں را خطا بخش بس۔